आप सब मेहमानों रो मारवाड़ी बातों रे प्रोग्राम में घणे मोनो स्वागत है। दोस्तों, बहुत दिन वे गया कोई वीडियो नी बनायो। आज आपरे समक्ष, आपरे सेवार में एक बहुत ही सुंदर, एक पुराने जमाने री, बूढ़ियो बडेरों रे टाइम री एक बात लेने आया हूँ। तो आप इण वीडियो ने लास्ट तक देखजो और इण बात ने पूरी सुणजो, प्रेम रे हाथे सुणजो। और आप भाई साहब रा कई कमेंट भी आवड़ा है, तो इण वीडियो रे माध्यम हूँ आपरा कमेंट भी जरूर पढ़ांला। तो वीडियो ने आप हमें लाइक कर दीजो, पूरे परिवार रे हाथे बैठ आराम हूँ इण बात ने सुणजो। दोस्तों, आज री अपनी बात है कि जो मिनख दूसरा रो बुरो करने री कोशिश करी नी, तो उन्हें इण बात रो पतो नी लागे कि बुरो म्हारो हो रियो है या होमले रो हो रियो है। क्योंकि एक बूढ़ियो री कहावत है कि गोडो ऊणो खोदो तो कड़िया ऊणा पड़ो। खैर, इण बात ने आप पूरी सुणो जणो आ बात आपने जरूर समझ में आई। तो हुंकारा दे अपने हाथे कृष्णाराम जी। तो एक पुराने टाइम री कोई बात है। हवे। एक कोई नगरी रे में एक सेठ जी रहता। अरे। तो सेठ जी यूं तो बहुत ही बढ़िया मिनख हा। हवे। एन गांव रा किसान लोग कोई खेती करता नी। अरे। एन बराले रो जको भी धान होतो, एन उन्हें बाद रे में सेठ री दुकान माथे तोला देता। अरे। एन काल दुकाल पड़तो नी। हवे। जणो सेठ जी आपरे जो भी भाव हालता, उण भाव पासो उण नगरी में ही बेच देता। अरे। तो एक समय री बात है। हवे। गांव रे में कोई अकाल पड़्यो। अरे। गांव रे में कोई अकाल पड़्यो, अन उण टाइम में कहूँ है कि लोग है जो हेठों कने धान खरीदने वास्ते जावे। अरे। पण सेठ जी कहूँ कि ना, उण गांव रे लोगों ने धान देणो बंद कर दियो। हवे। कोई भी बाजरो है, गेहूं है, मको है, जो भी गांव रे लोगों रे सहीजे नी। हाँ। वो अनाज सेठ जी गांव रे लोगों ने दे ही नी। अरे। गांव रे लोगों कह्यो, सेठ जी, कई साल होया, काल दुकाल भगवान रे प्रताप हूँ पड़ियो ही कोनी। हवे। और हमके वो पड़तो गयो है। अरे। पर मैं हर समय आपने वो अनाज वगैरह तोला में दिया करूं। अरे। तो हमके क्यों ओ काल पड़ गयो, जको यूं करो, थे ओ अनाज है जको बाहर मत भेजो। हवे। क्योंकि इण साल अपने गांव रे में जरूरत पड़ी, एन गांव रे में थे दो जो भी भाव है, जके भाव पैया लेणा और अनाज थे अठे राखजो। अरे। अब हेठों ने थोड़ो लालच वापरियो। हवे। हेठों रे एक कोई पार्टी सेट हुई, बणजारा लोग कई है कि गांव गांव पे जको बळदों रे माथे आपरो व्यापार करता। हवे। कोई बणजारो बहुत बड़ो व्यापारी हो, उण गांव रे में आयो, सेठ जी हूँ कांटेक्ट कियो, संपर्क कियो। अरे। काल कोई एक गांवड़ियो काल को पड़ियो नी। हाँ। काल पड़ियो दे काल। अरे। अब दे काल पड़ियो जणो उण बणजारे सेठ जी ने कह्यो, सेठ जी, म्हारे कुछ बाजरो है, मको है, कोई तिल है, एड़ा कोई धान रो जरूरत है। हवे। तो आप कने स्टॉक वे तो मने दे दीजो। अरे। हेठों कह्यो, भाई, म्हारे तो इण भाव हूँ तो धान बिके। हवे। और थे कई भाव देवो? तो उण बणजारे कई थोड़ा हावळ ई भाव बताया। अरे। हावळ भाव बताया, अन सेठ जी कह्यो, तो हुआ थे तो ले जाजो। हवे। बणजारो बो उठूं धान भर भर आपरे जको बळदों री पोटों में माथे। हाँ। अन बळदों माथे घाल ले जावणो हुरू कियो। अरे। अब बणजारे रे एक पार्टनर भळे। हवे। वो बहुत बड़ो साहूकार हो। अरे। साहूकार मतलब वो ब्याज बट्टे माथे लोगों ने पैया देतो। हाँ। एन लोग है जो समय समय माथे उन्हें पैया पासा देता। अरे। रुपयों वाली पार्टी ही। हवे। साहूकारी रो वो काम करतो। अरे। तो बणजारो वो धान वगैरह खरीद आपरे पार्टनर वो हाथे ही हो धंधो करने वास्ते। हाँ। और साहूकार ने कहतो, तू थारे आगे बेच और मैं अड़ नगरी हूँ खरीद। अरे। अब वो सेठों रो खरीदे न पसे आपरे पार्टनर रे जरिए वो गांव गांव हाकरे भाव बेचे। अरे। गांव रा कई है जको चलता फिरता मिनख चौधरी कुमार जो भी उण गांव में रहता। हवे। एन घणा हारा मिनख भेळा हो सेठ जी ने कह्यो, सेठ जी, ओ थे बहुत ही गलत कार्य करो। मैं कई साल हो गया, जिण दिन थे व्यापार शुरू कियो, उण दिन वो माल मैं थाने थाने तोलाऊं। अरे। बारू कोई ग्राहक आन मने कह दियो न कि मैं 5 रुपया वता दो। हाँ। तो मैं बीजे ने दियो कोनी। और मैं थाने थाने दियो। आज म्हारे जरूरत पड़ी, थे बारे भेजो नी, आ बात सही नी है। अरे। सेठ जी कह्यो, भाई नफो सहीजे। हलो भाव मिली उठ बेसो। अब करे कांई, गांव रा 2 रुपया हलो देणे री कोशिश करे तो बारला भळे 2 रुपया भळे बढ़ान ले ले। अबे गरीब आदमी, आम आदमी उण भाव ने पूगे नी। अरे। तो ज्यों त्यों करन गांव रे जको आपरो काल दुकाल निकालियो। अबे। अन अड़ने कांई है के उणे जको सेठ जी गांव रे हाथे गलत व्यवहार कियो नी। अरे। तो थोड़ा दिनों बाद रे मो सेठ जी री हाथे है जको गलत होण लाग्यो। होळे, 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 होळे जको एकदम बर्बादी रे कगार माथे आया। अरे। अन बिल्कुल है जको बर्बाद हो गया। हाँ। के बर्बादी हुआ के जका उठूं है जको माल खरीद लेन गया नी। अरे। वारा पइया टेम माथे दिया कोनी। आया कोनी। और पइया टेम माथे आया नी, जणो है जको आगे व्यापार सलावे केड़ो। अरे। इयों करते करते सेठ जी पूरी तरह बर्बाद होण लाग गया है। अन बर्बाद होते होते जब गांव रा लोग गरीब व्यक्ति कीकर? हाँ। जो वे भी गरीब हो गया। अरे। अब देखो, फरगरती सोयो है। हाँ। मिनख ने कदी इण बात रो घमंड नी करणो। अरे। पैसे रो, टके रो, कदी घमंड नी करो, कदी घणा हो जावे न कदी नी पीवे। अबे। सेठ जी देखियो भाई, आपणे कने रुपया टका तो कांई है कोनी, तो आप यूं करो, बारे कठी धंधे माथे हाल जाओ। अरे। सेठ सेठोणी दोनों धंधे वास्ते रवाने होण ढूका। अरे। रवाने होण ढूका जणा बारे बीजी तो कोई ओळखाण ही कोनी। अरे। पण बणजारे ओळखाण ही। हाँ। जान बणजारे ने कह्यो, भाई, काल दुकाल हो तो एक गांव रे मिनख म्हारे कनूं अनाज मांगियो, वो अनाज मैं गांव वालों ने दियो कोनी। अन वो अनाज मैं थोने दियो। अरे। थोने दियो अन थे अच्छो व्यापार कियो। हाँ। आज दिन म्हारा मोड़ा आया, अन म्हारा पड़ता दिन आया, अन आज ये जको यूं करो, थोरे हाथे मने ही नौकरी वगैरह लगाओ। अरे। उण बणजारे सेठ जी री कई दिन तो है जको सहायता करी। अबे। अन सेठ जी बणजारे रुपया माथे कर दिया। अरे। बणजारे रे वो लेणो नी दे गया, जणो बणजारे कह्यो, भाई, हमें हूनो छोड़ दियो। हाँ। तो आदमी भळे किणी संगत करी। अरे। अपणा रुपया पासा आपणा है कोनी। इण वास्ते इण आदमी ने अपणे हाथ ले लो। अरे। तो अपणे काम रे में अपणी जको सहायता करी, अन होळे होळे रुपया पूरा हो जाई। अरे। तो बणजारे कहूं कि ना कोण हेठ ने आपरे हाथ ले लियो। अरे। तो हेठ दिमाग तो घणो ही हो तकड़ो। हाँ। रुपया घणा ही कमावड़ा, बणजारे सहयोग हकरो कीनो, अच्छो कीनो। अरे। एक दिन बणजारो अन वो जको सेठ जी, एक बणजारे रो पार्टनर साहूकार हो। अबे। अन वे जको कोई दूजोड़े कठे पार्कती गांव रे में गियोड़ा। हाँ। उठे कोई एक पंडित जी मिलिया। अरे। पंडित जी मिलिया, वे कांई एक टीपणा रा बड़ा अच्छा जानकार हा। अरे। वे टीपणा देखन बतावे न के नहीं भाई, भाग्य रेखा में कीकर है न के नहीं कांई होई न वो सब बता दे। अरे। तो उण बणजारे कहूं कीनो, उण पंडित जी ने बुलाया। अबे। बणजारे हेलो कियो और वो साहूकार ही उठे कने, बणजारो ही कने, सेठ जी आपरे काम हारू कठई बाहर गियोड़ा। अरे। सेठ जी आपरे काम हारू कठई बाहर गियोड़ा। अड़ने जको पंडित जी ने उण बणजारे पूछ्यो। अबे। कि म्हारे हाथे एक व्यापारी है, सेठ जी है। हाँ। एक समय बोरे काम काज धंधो वगैरह सब बढ़िया हो, अच्छो हो। अरे। पर अब हमज में नी आवे, एक बार एकदम डेरो डिसमिस कीकर लो। अरे। एकदम धंधो बंद कीकर गयो। हाँ। तो उणे जको पंडित जी वे सोपड़ा देखन उणे जको बणजारे ने साहूकार ने कह्यो। अरे। तो उणी स्त्री आपरे अठे हाथे ही है, धंधो करे? अबे। के बिल्कुल हाथे ही है। के मने यूं दिखे है के सेठ जी आपरी जिंदगी में तो एड़ो ही कमाई। अबे। बोरे तो हमें सेठपणो बराबर बन मिले के नी मिले। अबे। पर बोरे जो लड़को है नी। अरे। के लड़को तो है कोनी। जणो के बोरे स्त्री गर्भवती है। अबे। स्त्री गर्भवती है न बा स्त्री है जको एक लड़के ने जन्म दे। अबे। और वो लड़को आप जणो बहुत बड़ो है जको धनवान बणी, बहुत बड़ी संपत्ति रो मालिक हो जाए। अरे। साहूकार कह्यो रे, इणे पिताजी नी कमाई तो वो लड़को ही तो होशियार कीकर होई, कीकर है जो इतनी बड़ी संपत्ति रो मालिक। अरे। और एड़ो लड़के रो है जको किणे हाथे व्यापार हाली न सहयोग बणी। अबे। जणो है जको पंडित जी हाथ देखन साहूकार ने कह्यो, इणो जको लड़को बड़ो होई नी। अबे। वो लड़को बड़ो होई जणो आपरी जितनी संपत्ति है नी। हाँ। साहूकार ने कह्यो। अबे। आपरी जितनी संपत्ति है जकी है उण लड़के ने मिल। अबे। म्हारी संपत्ति और उण लड़के ने मिल जाई, हो ही नी सके, कीकर मिली, मैं नी देऊं तो। अरे। हैं, म्हारे आपरे खुद रे जको बेटा है, म्हारे खुद रे बेटी है। अबे। तो कीकर है जको इणने आ संपत्ति मिल जाएगी, मने बताओ। के बा बात तो हासी है, पर है जको आ संपत्ति तो इने मिली जके में कोई फर्क नहीं। अरे। बात हासी है? बिल्कुल बात हासी करो। पंडित जी तो आपरो दक्षिणा लेन गया परा। साहूकार उण बणजारे ने कह्यो, तो बहुत, बहुत ही ऊंधो काम हुयो। अबे। भाई, ओ तो जिंदगी भर गरीब रही। हाँ। पर इणी स्त्री जके बालक ने जन्म देई नी। अबे। वो म्हारी संपत्ति रो मालिक बणी, जणे म्हारे बेटा कांई करी? अरे। इण वास्ते उण है जको साहूकार रे मन रे मां तो कई तरह रा विचार उत्पन्न होण लाग गया। अरे। अब साहूकार कई तरह रा विचार करे, विचार करतो करतो, पण एक बार देखो तो खरी, पूछो तो खरी, उणी पत्नी गर्भवती है कि नहीं है? अरे। सेठ जी ने कोई बात माथे बात आई, सेठ जी ने पूछ्यो, सेठ जी, आपरी पत्नी गर्भवती है? के बिल्कुल सा, म्हारी पत्नी गर्भवती है। अरे। जणा बोने पूरो विश्वास आयो कि पंडित जी कहे जकी बात हासी हो जाए। अबे। तो अब नहीं ठा कोनी कि इणी पत्नी गर्भवती है, और पंडित जी बात बताई कि इणी पत्नी गर्भवती है, वाकई में है। अरे। तो इणे बालक जन्म ले जको तो अपणी संपत्ति रो मालिक बणी। अरे। अणे जको कांई कीनो। हाँ। जिण समय रे मां उण सेठ री पत्नी एक बालक ने जन्म दियो नी। अरे। साहूकार उण सेठ जी ने कह्यो। अबे। सेठ जी, मानखे री कीमत कित्ती वे? अबे। के मानखे री कीमत तो मैं कर नी सके, अनमोल वे। अरे। पर अगर कीमत करी वे तो उणी कीमत कित्ती वे? हाँ। जणो कह्यो, मानखे री कीमत तो यूं है कि मिनख हकरा जिंदगी रे मां काम नी करे। अबे। एन रुला काम करे न आखी उम्र है जको ऊंधो ही दौड़तो वे। अरे। तो वो है जको 1 टके रो। वो कितो? 1 टके रो। 1 टके रो। और हकरा धंधा करे, हकरो व्यापार करे, मिनखों हकरी चर्चा करे और प्रेम भाव रहवे। अबे। तो कह्यो एक 1.25 लाख रो मिनख है। अरे। आई बात माथे बात आई उण करती। जिण समय रे मां सेठ जी वो लड़को जन्म लियो। अबे। एन उण साहूकार कह्यो के ए 1.25 लाख रुपया पकड़ो। अबे। आपरे जको बेटो जन्म लियो है नी, हाँ। उण बेटे ने थे मने दे दो। मैं उण बेटे ने बड़ो करूं। अबे। और अच्छो व्यापार में लगाऊं, अच्छो पढ़ाऊं, लिखाऊं। अरे। एन वो बड़ो हो जणो मैं थारे बेटे ने पाछो दे दूं। हाँ। जणा उण सेठ साहूकार ने कह्यो कि भाई, आ थारे एड़ी कीकर जची मन रे मां, एड़ी तो कदी थे मने कोई बात ही नी करी। अरे। के बात तो आ म्हारे जचगी, और थे जको कीमत करी है, जो कीमत थे ले लो, लड़के ने मने दे दो। अरे। कह्यो भाई, कीमत तो मैं तो कोई बात करी, मैं बात रो थारे जवाब दियो। अरे। म्हारे लड़के री तो कोई कीमत करी कोनी। साहूकार हेठों ने कह्यो, बात लड़के री करो मत करो, थे बात मिनख री करी, तो थारो लड़को मिनख तो है कि नी है? अरे। कि हाल तक बच्चो है, बच्चो है तो हमें कीमत कम होणी चाहिए, पण मैं तो थाने पूरा 1.25 लाख दिया है। रुपया दूं, और थे रुपया ले लो, एन लड़के ने मने दे दो। अरे। सेठ जी तो साहूकार हाथे नौकरी करे न, पछे साहूकार हूँ आप जणो इयो राखे तो चले कोनी। अबे। कह्यो भाई ले लो, होकारो दे दियो। अम्बा सेठोणी झुर झुर रो रही है। अरे। और साहूकार उण नोम एक बच्चे ने ले लियो। हाँ। जणो उण है जको सेठोणी ने पूरी बात बताई। सेठोणी कह्यो, कमो कम 6 महीना, 12 महीना तो म्हारे कने लड़को रह जावे। अरे। अरे म्हारे थणों में दूध आई, मैं माँ हूँ, 9 महीना पेट रे मां राख्यो, 8-9 महीना मैं म्हारे खोळे में नी राख सकूं? अरे। दूध ही नी पिला सकूं तो म्हारो बेटो होणे रो ही को मतलब? अबे। हुयो ही नी हुयो। जणा उण साहूकार ने बात करी ने कह्यो, भाई, म्हारे पत्नी 8-9 महीना आपरे कने राखणो चावे। अरे। और आपरो दूध पिलावणो चावे। अबे। उण रे बाद रे मां थे लड़के ने भले ही ले जाजो। वाह भाई, थोड़ा दिन है जको उण 8-9 महीना दूध पिलायो। अबे। उण रे बाद रे वो लड़को जको साहूकार ने दे दियो। अरे। अब साहूकार ने लड़को दियो, उण है जको सेठोणी सेठ ने कह्यो कि हमें आपणे अठे रहणो ठीक बात है कोनी। अरे। आज तो इण साहूकार अपणे लड़के ने लियो। अबे। काले वो भले अपणे हाथे धोखो कर सके, इण वास्ते अपणे हमें अठे रहणो बिल्कुल ठीक नी है। अरे। आपे हमें अठूं हाल जाओ। वाह भाई, आ है जको बात करी है। अबे। एन अड़ने है जको और हमण नो टाइम आयो। अरे। के भाई सुबह अठूं 4 बजे रवाना हो जाओ। अबे। अन सोम रा कहूं कीनो के साहूकार है जको आपरे दो चार आदमियां ने बुलाया। अरे। वने के थे यूं करो, अण लड़के ने जको बारे फेंक दो, मारन फेंक दीजो। अबे। कह्यो रे, नोम एक बालक है, मारन कीकर फेंकां, थने तो रुपया दूं, थने तो म्हारो काम करणो है। अरे। लड़के ने मारन फेंक दो। वे जको चार आदमी उण लड़के ने लेन रवाना होया। अबे। उण समय उण साहूकार कह्यो कि मने साबूती देणी पड़ी, आंखों काढ़न तोने लावणी पड़ी। अरे। के लाओ सा। वे चार ही आदमी उठूं रवाने वे गया। अरे। चार आदमी बे उठूं रवाने होया, सेठ जी गया न वो नोम एक बालक हो। हाँ। वो ने उणियारे में ठा नी पड़तो कि ए कुण है, ए कुण है, यूं ओळखतो कोनी वो। अरे। वो है जको घड़ी घड़ी मुंडे माथे हाथ फेरे न वो हंसे न वो रमे खेले। अरे। पण द्या आई, छोटो सो बाल रूप हो, और छोटो बच्चो भगवान रो रूप हुया करे। अबे। पण द्या आई रे मारे हाथ तो मरे कोनी, बीजोड़े ने कह्यो, भाई थू मार दे छे, मैं लड़के ने नी मार सकूं। अरे। तो वो लड़को तो बीजोड़ो यूं यूं अटखेलियो करे। अरे। यूं करते करते स्यारों कह्यो, लड़को तो आपे मार नी सको। अरे, इने लड़के ने फूल वे जेड़ो बालक है, इने आपे भला इने किकर मार दो? अरे। मार जणो कोमड़ो ऊंधो ही होई। अरे। भगवान ने आपे किकर मुंडो बताओ, क्यों जवाब देवा को आपे हकरो काम कियो। अबे। पण हाउकार कनो आपे पया लिया है, हाउकार आपने पया दिया है, इने वास्ते जको मारणो तो पड़ी। अबे। साबूत देणी पड़ी आंखों ले जान। ए आंखों तो बीजे री किणी ले जाऊं? अरे, इन छोटे बालक री जेड़ी एड़ी आंखों किणी ले जाऊं? के कबाड़ो किणी। उन लड़के ने जको कोई प्लेट परो कमी पत्तो में अबे। और झाड़ी री गुंडर में होणा दियो। अरे। ए जको अटी अटी जोया, आप जणो कोई खरगोश मिलियो। अरे। अब वे तो जीव हत्या है, पण करो कई? भाई, घणी जीव हत्या वे। अबे। पण ओ मोनखो है, एनो है जको जीव है, वे तो हत्या ही है, पण हमें इने नी मारो, इने मारो, बीजो कई करो। अरे। उणे जको खरगोश री आंखों परी काढ़। हाँ। एन बे लिजा हाउकार ने दीनी के लो सा, इने मार दियो। अरे। छोटी छोटी आंखों ही देखी जणो के हुआ, अपन नेसो हो गयो। बन स्यारों ने पैया दे दिया। अबे। अबे जको बे आपरे पैया ले लिया, अड़नू सेठ न सेठोणी 4 बजे उठूं उठ्या। अरे। पे रवाने वंडू का सेठोणी रे तो पग धूजे। अरे। अब पेट री औलाद इन बीजे ने दीनी, एन बे बिना औलाद उठूं जा रिया है, कई सालों में वने औलाद मिली। अरे। एन मैं विचार देखियो रे, हमें वापस जाऊं हिदूर जाऊं कठे? कोई ठिकाणो ही नी है, गांव रे में जावे जेड़ा कोरिया। क्योंकि गांव रे मिनखों खाटी बांधी बोए हैं, आपो ने कहो जो आपे तो मोनी नी। अबे। हमें जो आपे बर्बाद होया, गांव रा मिनख आपन थोड़ी है जो आवकार देई। अरे। हालो कठी बीजगा, नौकरी करो, धंधो करो। अरे। अबे यो कर परान उठूं रवाने होंडू का आगे आगे सेठ जी बेवे, लारे लारे बा सेठोणी बेवे। अरे। सेठ जी तो आपरे आगे निकल गया, अन सेठोणी है जको रे रे वो बालक याद आवे। अरे। एन सेठोणी रे जको थणो रे दूध आयो, पोनो आयो। अरे। एन सेठ जी आपरे आगे निकले, सेठोणी काई होन हेठी बैठी। सेठोणी रे कोने यूं छोटी छोटी आवाज हुणजे, होले होले वो रात भर रोयो न टाबर। अबे। तेनो झिणी झिणी आवाज हुणजे कोने। सेठोणी के बालक रोवे, एन के उन दो ही थणो रे मो पोनो आयो। अबे। आज को दौड़ती दौड़ती उड़े झाड़ी रे गुंडो रे मो गी, पतो रे मो पलेटोड़ो बालक। अरे। 9 महीना खोले में रमोड़ो बन थाई कोनी बालक मारो एक बीजे में। अबे। देखते ही एन भगवान नु प्रार्थना करी, हे प्रभु, हे ईश्वर, थे वाकई में मारी बात राख दी। अरे। और एक माँ ही मैं, और मारी तो मौत माथे भमे ही। अबे। क्योंकि मारी संतान मैं हूँ दूर हुई, मैं तो एन संसार में जी नी जी रे बराबर है। अरे। आज मारो बालक मने पासो मिलियो, मैं जको बहुत बहुत है जको आपने धन्यवाद दूं। अबे। एन उन बालक ने आपरे खोले में लियो है, सुंगायो है, एन धवाड़ लेन रवानो हुई, आपरे पति ने लोकियो, सेठ जी थे धके धके दौड़ो, उबा तो रो, मैं थाने एक बहुत अच्छी बात हुणाऊं। अरे। अबे सेठ जी उबा रिया नी। हाँ। उबा रिया उन टाइम सेठोणी कहे, देखो, देखो, अपन बालक अपने पास में। अरे। एन उन बालक रो नाम धरे राज। अरे। अपन राज है जको पासो मिल गयो। अबे। यानी कोई संपत्ति राज हाथ में एक बार जातो रहे, दूजी बार पासो मिल जावे जे, जणो अपन कई के वो राज पासो मिल गयो। अरे। वो लड़को और जको वो हाथ में गम गयो। अबे। हाथों घणी दियो, पण वो बात हूँ दे दियो, अन पछे हम करे कई। अबे। वो पासो मिल्यो जणो वो जको भगवान रो शुक्रिया अदा करियो और कह्यो जको अपन राज पासो मिल गयो। सेठ जी राजी हुआ, सेठोणी राजी हुई। एन यो करते करते जको बे आपरे आगे रवाने हो गया। अरे। अबे बेवतो, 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 बेवतो आगे आगे बुआ जावे। अरे। एन जावतो जावतो एक आगे कोई राजा री नगरी। अबे। एन राजा री नगरी में पूग गया। उठे जान राजा रे अठे जो कहे, महाराज, मैं अठे नौकरी लाग रहा। अरे। राजा कहे, भाई, थाने नौकरी लगा देऊं। अबे। तो राजा रे दरबार रे में वे उठे सेठ जी नौकरी करण लाग गया। अरे। सेठ जी है जको राजा री नगरी में उठे व्यापार करे, सेठोणी उठे रेवे, सेठोणी आपरे लड़के ने रमावे ने बड़ो करे। अरे। अब बड़ो करते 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 लड़को जिण समय रे 17-18 साल रो, 19 साल रो होयो। अरे। तो राजा कहो, ओ लड़को किणो है? सेठ जी ने पूछ्यो, सेठ जी कहो, मारो लड़को है, नाम है राज। तो पढ़ियोड़ो, बहुत अच्छी पढ़ाई करोड़ी, आपरे नगरी रे मो करोड़ी। अरे। परीक्षा करी, बहुत बड़ो होशियार निकलियो। तो राजा कह्यो, भाई, इतो होशियार लड़को है, तो इने यूं करो, म्हारे अठे जको नौकरी लगा दो। अरे। तो राजा आपरे दरबार रे मों सेठ रे लड़के राज ने नौकरी दे दी। अरे। अरे वो लड़को बहुत अच्छो, अच्छी तरह वो जको आपरी नौकरी करे, एन राजा भळे जो काम करे, राजा रे अठे जको राजा री आज्ञा रो पालना करे। अरे। एन वो उठे ही रेवे। अब यूं करते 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 12 महीना, 2 साल हुआ, एक समय बणजारो अन वो साहूकार। अबे। बणजारो अन वो साहूकार दोनों वण राजा री नगरी में आया। अरे। अब बणजारे कने बहुत बड़ो व्यापार हो, राजा महाराजा सब हेंदा हा। अरे। एन बे धंधो करता, व्यापार करता, अठे राजा री नगरी हूँ चीज बोज खरीदता, अन पाड़ नगरी में बेचता, उठूं खरीदता, अन में बेचता। अबे। भाव ताव राजा हूँ तय कर पसे नगरी में व्यापार करता। बणजारो है जको सोम रा राजा रे दरबार में आयो। अरे। बणजारो सोम रा राजा रे दरबार में आयो, बणजारे ने जको राज रोक दियो। अरे। के ठहरो, पहला राजा ने पूछो और पसे जको थाने मों आवणे री आज्ञा है। अरे। आ बात करी उण समय मों के तू है कुण? भाई तू कुण है? अबे। के म्हारो नाम राज है। बेटो? के मैं फलाणो फलाणो हेठ रो बेटो हूँ। अरे। एन बणजारे ने याद आई रे, फलाणो फलाणो हेठ तो अपणे हाथे है जको रहतो। एन उणरो बेटो। अबे। आज है जको मोंय जावण दे कोनी। राजा री आज्ञा लेन पसे आपणे मोंय जावण दे। अरे। हांसी करी अण तो। एन बणजारो आपरे पासो जठे जको आपरे टेंट तंबू तोणिया नी। अबे। उण जगह जको पासो आयो रो। बणजारो उठे पासो आयो अन हाउकार कह्यो के गया कोनी थे राजा रे दरबार में? अरे। के जाऊं कहूं, मने जको एक आदमी रोक दियो। आदमी कुण? के पहला देखो कई साल पहला री बात है। अबे। अन अपणे हाथे एक सेठ जी कई दिन नौकरी करी। अरे। बस बे रात रा गया परा उठो, उठो ही लड़को है। एन हाउकार रे तो आ धूजणी छूटी। अरे। बणजारे ने होळे कोन में कहे, उण लड़के ने तो मैं मरवा दियो उण टाइम। एन वो जीवतो है कीकर? के लड़को तो जीवतो है, मने जावण दो। अब जो बणजारे हाथे हाथे हाउकार ही रवाना होयो। अरे। उठे गया उण राज दोनों ने रोक दिया के ठहरो, मैं राजा ने हमासार करना हूँ, पसे मों जाओ। उण साहूकार पूछ्यो, कई नाम है? के म्हारो नाम तो राज है। किणरो बेटो? फलाणो फलाणो हेठ रो बेटो। अरे। अठे एक राजा रे नौकरी करूं। और राजा कने जान के महाराज बणजारो ने एक साहूकार आपको मिलना चाहे। भेज दो, तुरंत मोंय भेज दो। अरे। सो आवता। उठ गया। राजा हूँ बातचीत करी। एन कोई व्यापार माथे जो कोई 2 रुपया वो टैक्स देणो, जो टैक्स दियो। अरे। सुबह रवाना होण ढूका पासा 2-4 घंटा होन राजा ने कह्यो, महाराज, आपरे अठे कोई नौकर वे तो म्हारे हाथ में दो, मैं उणने वही जगह पगार दे दूं। अरे। राजा कह्यो, नौकर घणा ही है, मेल दो। कह्यो, मेलो तो वो जको आप मैं आया ने मने रोक्या ने आप कने आयो नी। अबे। उण नौकर ने मेलो, जको पगार हो जको मैं दे दूं, थोरे से तो मेल दो। राजा कह्यो, मेल दो। राजा उण राज ने बुलान कह्यो, भाई, बणजारे हाथे जा। और 12 महीना, 2 साल जितनी भी अच्छी थे नौकरी थे, वे जेड़े करजे, नहीं वे जेड़े तो थारे भले पासो आ जाए। अरे। राज कह्यो, बिल्कुल जातो रहो। अब राजा तो उण राज ने आपरे आदेश हूँ मेल दियो। अरे। राज रे पिताजी ने, माताजी ने कहीं पूछी ही नहीं। वे तो आपरे उठे ही नौकरी करे रेवे। अरे। और राज रवाना होयो, अन राज ने ठा नहीं, मने मारणे रो षड्यंत्र और कने है। अरे। इण बात रो कोई पतो हो कोनी। हो कोनी। पण हाउकार रे तो उणने मारणो। अरे। और बणजारे ने कह दियो, ओ है जको बड़ो होन म्हारे राज रो, राजपाट रो जको मालिक ओ ही जो है। अरे। म्हारे कने जितनी धन, संपत्ति, वैभव और जको सुख है, हैंग इणरे हाथ आई। अरे। अब वो पंडित जी कहे जकी बात हासी रही, क्योंकि मैं मारण रो कह्यो ने इणने मारियो नहीं जणो, ओ तो पंडित जी कहे जकी बात तो सत्य हुई। अबे। अबे जो कई भी कर इणने मरवा दो। उण साहूकार कहूँ कीनो, उणने बुला परो ने कह्यो, राज, म्हारे कोई इमरजेंसी है, थने जो म्हारे काम जाणो। अरे। थने म्हारे काम जाणो है। बिल्कुल जाऊं, क्यों कोनी? तो उण साहूकार कागज परो लिख, एन उण जो राज ने एड्रेस परो देन कह दियो कि फलाणी जगह जान ओ कागज दे दीजो। अरे। राज कहे, बिल्कुल मैं जो कागज दे देऊं। अब वो कागज रे मों कहूँ लिखोड़ो कि वो आदमी है, उठे आवे, अने किने ठा ई मत पड़ण दीजो, आप ती उणने मार दीजो। अरे। अब आ बात का लिख दी उण कागज रे मों, राज जो कागज लेन दे हाउकार रे घरे। अरे। हाउकार रे एक छोटी लड़की ही। अबे। दो लड़का और एक लड़की। छोटी लड़की जको बा कई है, घर रे आगे एक बगीचो लागोड़ो। अरे। एक बगीचो लागोड़ो, जो उण बगीचे रे में बा घूमण आवे, बीजो कोई उण बगीचे में नहीं आवे। अरे। और राज है जको कायोड़ो उण बगीचे रे में जान आपरे होई गयो। अरे। उण बगीचे रे में जान हूतो, अठीने बा साहूकार री लड़की जको उठे आई। मन में विचार देख्यो रे, अपणे बगीचे रे में तो कोई आवे ही नी। अरे। ओ है जको अपणे बगीचे रे में आयो कुण है और क्यों आयो? कारण कांई? आ उण लड़के ने हूतो देख्यो, पहला तो क्रोध आयो। अरे। पछे देख्यो तो ये तो खूबसूरत लड़को। यो भाई तो खूबसूरत लड़को, उणने देखते ही मतलब उणरे प्रति एड़ी प्रेम री भावना जागी। अरे। क्योंकि साहूकार री लड़की उण कोई पुरुष रे हाथे कदी है जको प्रेम रो व्यवहार कियो ही नी। अरे। क्योंकि उण एड़ो इतो नेह लगायो ही नी जितो है जको एक स्त्री आपरे पति रे हाथे लगावे। अरे। अन उण व्यक्ति रे हाथे उण एक स्त्री आपरे पति रे हाथे कीकर लगावे जितो है जेड़ो प्रेम लगावे। अरे। अने जको वो नींद में हूतो अन सीटी है जको एक हाथ रे में पकड़ी। अरे। ठेठ पुगोड़ो जको सीटी बाहर काढ़ी, जान देणी जे अपणे। अरे। बा साहूकार री लड़की है जको बा चिट्ठी खोल देखी, पिताजी रो नाम लिखोड़ो, नीचे साइन कियोड़ा, अने ऊपर लिखोड़ो, ओ आदमी आवे, राज इणरो नाम है, अने पोंतरा ने हाकरो जिमाजो, खिलाजो, अने हुला देजो, अने पछे रात रे में इणी हत्या कर दीजो। अरे। मार दीजो। अन लड़की देखियो रे, म्हारे पिताजी आ चीज क्यों लिखी? कितो है जको अच्छो लड़को है। अबे। माल मोटियार, 20 साल रो युवा, इणने किण वास्ते मारे, कारण कांई? अरे। लड़की उण हाथे प्रेम करण ढूकी, लड़की कहूं कीनो, वो कागज तो आपरे ले लियो, दूसरो कागज लेके आपरे पिताजी री भाषा रे मों, अन पिताजी री नाम वाली मोहर लगा दी, उण पाछो हाथ रे मों थमान बा बोली बोली गी परी। अरे। बा आपरे जको पाछी घरे गी परी, अठीने वो जागतो ही झट देतो ने दौड़्यो। दौड़ते ही उण साहूकार रे घरे आन साहूकार री पत्नी ने वो कागज दे दियो। अरे। साहूकार री पत्नी ने कागज दियो और साहूकार री पत्नी वो कागज खोल्यो। अबे। कागज खोल्यो तो उण कागज रे में कौन लिखोड़ो? हाँ। उण जको साहूकार रो नाम लिखोड़ो, आगे आपरी पत्नी रो नाम लिखोड़ो। अरे। कि जिण लड़के ने मैं भेजूं, इणरो नाम राज है, बहुत ही अच्छो लड़को है, युवा है, बहुत ही अच्छो व्यापारी है, धंधो करने वालो है, एंड बहुत ही अच्छा गुण है इणे मों, एंड अपनी छोटी लड़की है नी, इणरो ब्याव है जको तुरंत इणे हाथे कर दीजो। अरे। जे तुरंत इणरो ब्याव नी होयो, अपनी लड़की रो ब्याव राज रे हाथे नी होयो, तो भळे कठी इणरो ब्याव हो जाई, पछे जको अपणे एड़ो बालक मिले। मिले। साहूकार री पत्नी देखियो रे, अपणे एक ही लड़की है, एन पति देव ने कोई हाकरो लड़को मिलियो है। अबे। जिणो कागज लिख एन लड़के ने दियो है, लड़के एन कागज ने खोलियो है नी। अबे। एन अपणे हाथों इतो बढ़िया काम वे, एन ओ सब है जको अपणे हाथों वे, एन पतिदेव घरे होया होता तो अपणे हाथों होतो कोनी, वे करता। अरे। ने आपे अपणी लड़की रो ब्याव कर दो। हाँ। हाथों हाथ आपरे नौकरों ने साकरों ने बुलाया ने कह्यो, फटाफट आगे 2 दिन रे मों काम हो जाणो चाहिए। अरे। लड़की ने कह दियो कि बेटी थारो ब्याव करणो है, थारे पिताजी कागज मेल्यो है न, अब वने कहूं ठा को लड़की रे खुद री लिखोड़ो है। अरे। थारे पिताजी कागज मेल्यो है न, अने राज रे हाथे थारो ब्याव होई। लड़की कह्यो, भाई आपरी इच्छा है, मैं इण वास्ते मैं मना क्यों करूं? अरे। अठी है जको साहूकार पूरो घर बार सजायो है, सजान धूम धाम 1-2 दिन रे लागे जको पछे राजी खुशी हूं उण लड़के राज रो ब्याव साहूकार री बेटी रे हाथे करवा दियो। अरे। अब साहूकार री बेटी हाथे ब्याव करायो, अलग है जको एक रेवण वास्ते महल दे दियो। अरे। ओ है जको उण सेठ रो लड़को राज पाछो है जको साहूकार ने मिलणे वास्ते गयो ही नी। अरे। और साहूकार ने पक्को ठा पड़ गयो कि आपे मारण ने मेल्यो। अबे। अने उठे मार दियो। अन अपणे हमें कोई जीवन रे में बाधा है कोनी। है कोनी। वाह भाई, यो कारण अठीने जको 6 महीना, 12 महीना होया। अरे। साहूकार उण बणजारे ने कह्यो, भाई, हमें मैं घरे जाऊं। अबे व्यापार आखी उम्र कियो है ना, मैं कई दिन महीने भरी हूं रेस्ट करूं, मने थे को तो गांव जाऊं। अरे। बणजारा कहे, हुआ कईं कोनी, थे तो गांव फिर ना जाओ। अरे। बणजारो है जको आपरे मार्ग गयो, आपरे व्यापार करे। अरे। साहूकार है जको आपरे हिसाब किताब कोई रुपया टका लेने आपरे घरे। अरे। अब है जको आपरे घरे परो जान बैठो है, पाणी बीजो पीनो, रोटियां बीजी खादी। अरे। अने आपरे पत्नी ने कह्यो, मैं जको आज 12 महीना पहले एक कागज मेल्यो, वो काम हो गयो? के हाओ पतिदेव, थे कागज मेल्यो, मैं ढील करो? अरे। मैं तुरंत ही काम कर दियो। कहूं बात करो, बात हाची करो। और थे नी है तो मिलण आवां रा। केणु के वो हम महल में रहन, कुण? वो राज ने अपनी बेटी दोई रे, बेटी ने जमाई दोई मों रे। अरे। कई बेटी ने किणने जमाई? के अपनी बेटी ने वो थे कागज मेल्यो न, राज ने देन। तो पछे कईं कीनो? पतिदेव यूं की बात करो, थे कोई थाने ठा नी वे ज्यों बात करो, कागज तो थे देन मेल्यो। अरे। और पछे मैं धाम धूम हूँ अपनी बेटी रो बाईसा रो ब्याव राज रात करवा दियो अन बे महलां में रे बेटी जमाई दोई। अरे। जणो वण साहूकार मन में विचार देख्यो, काम ऊंधो हो गयो। अरे। कागज है जको चेंज हो गयो। कागज रे में कहीं बीजो ही लिख दियो ने ए घर रा भरमीज गया ना, हमें उन्ने बात नी करनी। अरे। अने बात करी तो बात फैल जाई कि भाई साहूकार ने ठा कोनी तो पोंत ने काम हुयो। अरे। हमें तो अने भेळो है जको राह मिलाओ के काम है जको जाण कियो। अरे। के हुआ बहुत ही बढ़िया काम कियो, मैं मिलने जाऊं। और सीधो है जको आपरे बेटी रे महलां में जान कह्यो, पावणा कटे? के पावणा तैयार है। अब उण राज ने खुद ने इण बात रो पतो नी कि भाई हाउकार कहूँ लिखन मेल्यो। अरे। भाई हाउकार तो आई लिखन मेल्यो, एक बेर ब्याह होणो चाहिए, ब्याह हो गयो। हाउकार चरण स्पर्श किया, वाह पावणा, वाह बहुत ही बढ़िया काम कियो। और थे जो कटे रेवो, अब अपनो बढ़िया व्यापार चलावो, धंधो करो। अरे। के बिल्कुल आप कहो जो मैं काम करूँ, घणो ही भलो, घणो ही करूँ। अबे। अब 15 दिन आडा परा घाल उणे जको के पावणा थाने एक काम करनो है। अरे। काई करनो? मारे जो कोई काम हो अर्जेंट, गाँव बाहरला पाए एक है जको फलाणो फलाणो आदमी रेवे, अन उठे वो जो कोई कागज देन देतो रावो। अरे। ए भाई धके ही कागज लेन आयो, अपनो ब्याह होयो ना, हमें कागज लेन जाओ, अपने और भलायो करो तो अपने हेंग हावळ हुई। अरे। उण हाउकार रो कागज लेन वो रवाने होण ढूको, हाउकार रो वो लड़को है ना मोटोड़ो। अबे। वो आडो फरन कहे, "बैनो जी दूर जाओ?" "थारे पिताजी को कागज दियो, पुगावण जाओ फलाण।" के कागज थे के वास्ते जाओ पुगावण? मैं बैठा हूँ, थे थोरे अठे बैठ रो, थोरे कोई देखोड़ो ही नी, फिरोड़ा नी थे, मैं मारो कागज आप ही पुगाऊं। अरे। बैनो जी, थे थोरे महलों में जाओ परा। वो हाउकार रो मोटोड़ो लड़को कागज ले सीधो है जको एड्रेस माथे गयो। वो कागज देते ही उण कहे, मो आव। मो जान उबो रियो, ले तलवार ने जको माथो काट दियो। मार दियो। कागज रे में लिखोड़ो कि मैं जके आदमी ने कागज देने भेजूं, उन्ने मार देजो, पाछो है जो कोई पतो नी लागो सी। अरे। उन्ने मार दियो, उन कागज राख दियो हावळ। अरने सुबह दन उगो, अन वो हाउकार बारे निकलियो, अन बेटी न पावणो दोई है जको बारे गैलरी में बैठा। अरे। जान कह्यो, पावणो, मैं रात थाने कह्यो, गया ही कोनी। कह्यो, गयो कहूँ, मैं तो हम्बुड़ो यो अन मारे हाळो जी मोटोड़ा कह्यो, अन वे कहे, बैनो जी मैं जाऊं जणो मूं वाद कीकर करूं? अरे। मैं तो कणे हारी हूँ वाद करूं, को बीजे हूँ वाद करूं। वो कहे, मैं जाऊं जणो मैं कागज बने दे दियो। अरे। अन हाउकार रे तो आप जणो पैरों तले जमीन खिसक गई। अन कोन खून हाथ में आया, अपणे तो काम ऊंधो हो गयो। अरे। मारणो तो इणे हो। अबे। अन गयो मारो बेटो। अब किणी बात करे तो ही मोड़ो, नी बात करे तो बेटो गयो। अरे। हमें अण पावणे ने जीवतो नी राखणो, बेटी विधवा वे तो वे। अरे। पण पावणे ने राखणो कोनी। अरे, है ऊंधो ही ऊंधो यो, बेटी रो ब्याव ही अण कर लियो। अन मोटोड़े बेटे ने इणे कारणे जको मरणो पड़्यो। अरे। अब राज री तो कोई गलती ही कोनी, गलती तो उण हाउकार री खुद री। अरे। पण दोष किण माथे? राज माथे। अबे। 10-15 दिन, अब राज ने इण बात रो पतो नी कि मारे हाळो जी तो मौत रे मुंडे गया परा। अरे। पण भगवान ही बसाया उन्ने तो। 10-15 दिन होया ने एक आदमी ने कह्यो कि थू है जको फलाणी जगह उबो रे, अन मैं एक आदमी ने मेलूं जको थू ने आवते ही मार दीजे। अबे। अन सेठ जी है जको किनो आपरे नैनके बच्चे ने कहे, थू बारे मत जाजे आज, अठे घरे बैठ रे मारे कने। ठीक है पिताजी, मैं आपरे कने बैठ रे। अरे। अरने है जको राज आपरे घरे जान आपरे पत्नी ने कह्यो। अबे। कह्यो कागज लेन जाणो है, अर्जेंट है, और फलाणी फलाणी जगह है, कोई आदमी आई रात रा 12 बजे। अबे। उठे मने जाणो है। तो के एकला मत जाओ, तो मारे नैनके भाई ने हाथ लेन जाओ, हैं, मारे नैनके भाई ने हाथ लेन जाओ। तो हमें मैं मो हुता वो इन तो के मूं हमारे हेलो करन आऊं। बा है जको राज री पत्नी गी, आपरे छोटके भाई ने हेलो करन बाहर लेगी। अरे। ले जान कह्यो, थारे बहनोई जावे कागज लेवण ने, पिताजी मेले जाओ, तू भेळो जा। तो घणे जाऊं, जाऊं क्यों कोनी, बहनोई जी हाथ जावण तैयार हूँ। अरे। अबे जको साहूकार तो आपरे नींद में हूतो, रात रा 12 बजे उठाया। अबे। हमें आपणो बेटो कठे जावे। ए जको हाळो ने बहनोई दोई गया, जठे कागज देणो हो, उठे बे जको अडीके हा। अडीके हा, बहनोई जी ने कह्यो, थे अठे ऊभा रहो, मैं वाने कागज देन आऊं रो मार। अरे। अन वो कागज देवणे वास्ते कने गयो, जाते पण उन्ने मार दियो। अबे। मार दियो ने राज मन में विचार देख्यो, अरे मार दियो ने मैं आपे लेने आया रा, जवाब कहूँ देऊं? पण खैर भगवान करी ज्यों वही, पण कागज रे मों तो लिखोड़ो होई जणो मारियो। अबे। बीजो क्यों मारे? कागज देखते क्यों मारियो? तो मौत तो मारी, अन आज मौत अपनी टळ गी। जको राज पासो आवती आपरे पत्नी ने बात करी। अरे। ए भाग्यवान, काम तो ऊंधो हुयो। कीकर? कीकर को थारे भाई ने तो मार दियो। अबे। क्यों मारियो क्यों? उण कागज रे मों लिखोड़ो जणो है जको मार दियो। अरे। अगर थारे भाई ने थू हेलो कर नी लावे तो मौत ही मारी। अब वा राज री पत्नी मन में विचार देख्यो, पति जावे तो ही मोड़ो न भाई गयो तो ही हुयो मोड़ो, पण पिताजी एड़ो काम करियो क्यों? हवे। और पिताजी आखिर थाने मारणा क्यों चावे? कई कारण थाने मारणा चावे, मने बताओ तो खरी। आ जको मन में विचार देख्यो कि म्हारे पिताजी ने पूछूं बारी। हवे। ओ काम क्यों करे? ने जको साहूकार 4 बजे उठ्यो। अरे। साहूकार 4 बजे उठ न बारे गया है। हवे। बारे जावे तो उणे बेटी ने पावणो जको बातों करे। अरे। क्योंकि भाई री हत्या हुई नी, उणे राज री पत्नी री भाई री हत्या। हवे। जणो बाने दो जणा रात रा नींद कोई आई नी कि भाई पिताजी यूं क्यों कर रिया है? हवे। बे यूं बातों करे न बोले न अण हाउकार मन में विचार देख्यो रे, राज तो जीवतो है। अरे। अरे होयो कीकर? दौड़ दौड़ता पाछा आया न वो नैनकियो बेटो उठे है ही नी। अरे। आपरी पत्नी ने पूछ्यो, नैनकियो कि भाई अपनी बेटी है जको अठे आई हेलो करने, कोई काम हो थे, पावणा ने कोई काम है ना? के हाँ। तो बे लेन गया राते बराते। जणो उण हाउकार देख्यो, अपणो तो घर रो नास हो गयो। अरे। बेटी रो ब्याव नी करणो थी, राज राते हो गयो। पावणे ने मारने खपिया न दो ही बेटा गया परा। अरे। वो न मती वो, मैं जको यूं ही है जको वो दान में दे देऊं, पण और तो हाथ नी आवण दो। अरे। बेटी ने पावणे दोनों ने मरवा दो। बेटी राते हेलो करने आई है। अणे कई कीनो, चार पांच जणा ने हाथों हाथ बुलाया। अरे। बुलान कह्यो, थे अठे ऊबा रो, म्हारे बेटी ने पावणे नींद आवे नी। आवे। आज नींद आवे, 4 बजे, 4:30 होया है। आज नींद आवे तो आज ही ले जा परा न थे मार दीजो। आवे। वह कह्यो कि म्हारे में रात रा है जको नशा पाणी उतरोड़ा है। आवे। तो सहीजे कहूँ दारू सहीजे, थने दारू होनी पाऊं। चार पांच एक बोतल हाथ दी परी, दारू पी लो धाप। अरे। दारू धाप ने पी लो तो पछे तो काम कर दो। बां जको पहला तो धाप ने दारू पीनो महफलों करी है। महफलों कारण उणे राज रे उण महलों रे धोळे चक्कर लगाया ने परभात री नींद आई। अरे। हवार पर एड़ी गहरी नींद आई, तो देख्यो हमें आवड़ो मौको। ए जको दोनों ने खाट हमें उसाद ले गया परा। अरे। ए सीधा जको नदी रे मों ठोक दे। अन नदी रे मों नोख देवन ए लेन गया, आपरे जको दिन उगण टाइम आयो, ए दारू पीनो घणो। अरे। अन ओने तो गेला आई। ए पति पत्नी, राज राज री पत्नी दोई जागा। जागा देखे तो ओपंदा टकण लाया। अरे। जेड़े आगती पाक देख्या तीन चार आदमी हुता। ओ, ए तो अपने मारण सारू आया है। अरे। हमें यूं करो, बोला बोला अठूं हाल जाओ। ए बोला बोला उठूं है जको बहुत दूर गया परा। उठूं दूर गया अड़ने अठीने आप जाणो साहूकार। अबे। साहूकार दिन री उगाली मन में विचार देखे, अरे हमें आपे हालो, काम तो हो गयो होई। अरे। साहूकार है जको जान देखे, वो मोसो तो खाली पड़्यो। अरे। एन ए है जको तीन चार जणा हुता। अबे। साहूकार देख्यो, काम कर दियो, नशे में हुता है। एनो मोसो खाली पड़्यो, थोड़ी जी आपे बां जको आराम कर दो। अरे। साहूकार है जको माथे ओढ़नी जी ठंडी हवा आई, एन उठे जको यूं हुता ने वो नींद आई थी। अरे। वो नींद आई, अड़नू है नशो पाणी उतरियो, दन उगतो देखियो, अरे लो, दन उगियो न अपने तो काम कियो को ना, काम आया। अरे। झट दे दंड ऊंसा आयो मोसो जको दे उण नदी रे मों। अबे। हाउकार नदी रे मों बहा दिया। हाउकार नदी रे मों बहा न सीधा घरे गया। घरे गया, आपरे जो बन तो मजूरी उजूरी हैंग दिवड़ी। अरे। मजूरी दिवड़ी ही, ए तो आप आपरे घरे गया रा। अड़नू है जको राज, राज री पत्नी सीधा उठे गया घरे। अरे। ए जको घरे गया, वे जिण समय में भी निकलिया नी। अबे। वो देखियो, यूं की करियो? ए तो दो जने जीवता है। आपे उण नदी में नोक्या कण? अरे। आपे किने नोक्या नदी में? जेड़े बा हाउकार वाली खोज आई, हाउकार कटे, हाउकार कटे। कणी कह्यो बारे काम माथे क्या बोल। अबे। जणो आप जणो बे चार जणा आया, चार जणा आन बोने बात करी कि म्हे थाने तो उण नदी रे मों नोग्या न थे पासा आया रा। आ बात है जको हैंग उण हाउकार रे घरे घरे फंटी। अरे। एन हाउकार री पत्नी ने ठा पड़्यो जणो कह्यो, अरे आ होयो कीकर, ओ कहूँ कारण होयो? जणो राज है जको सारी बात बताई, म्हारे मों तो अबकी अबकी पड़ी। मतलब राज री पत्नी आपरी माँ ने बात बताई, मौत तो राज री ही, पर है जको कागज मैं सेंज गयो जणो म्हारो ब्याव हो गयो, पिताजी मने तो अण राज हूँ बसावणी सावता, राज ने मारणो सावता। अरे। पर है जको राज, आप जणो राज रे तो कई होयो कोनी, पिताजी ने आखिर मौत रे घाट उतरनो पड़्यो। अरे। अब बीजो तो हाउकार परिवार में कोई वस्यो कोनी। एन पछे जको हाउकार जित्ती संपत्ति पाए जको राज रे हवाले हुई, एन राज आपरे उठे व्यापार करे, एन आपरे पत्नी साथे उठे ही रेवे। एन राज रे जको बा हाऊ ही जको उठे रही, राज रे माता पिता ने राज उठे लेन आया रा। अबे। एन खाया पिया राज किया। आखिर रे में जको पंडित जी बताई जकी बात तो हासी होगी। एन जके बीजां रे वास्ते खाडा खोदिया, कोंटा पाथरिया, आखिर में उण कोंटा रे माथे उण खुद ने हालणो पड़ियो, खाडा खोदिया जके खाडा में खुद ने पड़णो पड़ियो। अरे। तो आप सब भाई साहब रा कुछ कमेंट भी आयोड़ा है। माधुदान जी चारण फलोदी हर रोज हर वीडियो में कमेंट करया करे, तो आपने बहुत बहुत धन्यवाद सा। आपरो प्यार यूं ही बनाए राखजो। बुद्धाराम जी चौधरी, कुशलराज जी, घनश्याम जी भाटी, हंसा जी प्रजापति, विक्रम सिंह जी और कई तमाम आप भाई साहब रा कमेंट आवड़ा है, तो आप कमेंट करो, उणमें आपरो नाम और आप कठूं वीडियो देख रिया हो, उण शहर रो नाम भी आप देवो तो ताकि मने भी ठा पड़े कि उठ तक अपनो वीडियो